आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। असां जॾहिं हर शइ ख़तमु कईसीं हाणे हो पंहिंजो पाण असांखे अॼु हीअ शैतानगिरी रोज़ानू रोज़ अॼु मुंहिंजे दर ते फेरिंग थी आहे। असां फेरिंगियूं कंदा आहियूं। असांखे ज़िंदगीअ में हथियार कंहिं ॾिठो आहे? रखड़नि जो माण्हू चवे, को ॿियो माण्हू चए त असां हथियार खयो आहे, कॾहिं ज़िंदगीअ में हथियार न खयो आहे। हे असांखे मजबूर थो करे, हे असांखे मजबूर थो करे। नाज़रीन, ज़िले शिकारपुर के तालके गड़ियासिन जी वडी यूसी ड्रखण शहर में हसन खान ड्रखण ऐं ग़ुलाम अकबर सांगरो के विच में हलंदड़ ज़मीनी तकरार असल में आहे छा थे? अंदरूनी मसलो आहे कहिड़ो? हसन खान ड्रखण के वालिद बुजुर्गवार शाहनवाज खान ड्रखण की सिस्टर बाजी मुख्तियार ड्रखण पंहिंजी मिल्कियत के हिस्से में कुछ प्रॉपर्टी सेल कई है, जेका ॿियनि सां गॾु ग़ुलाम अकबर सांगरू भी कुछ ज़मीन ख़रीद कई है। जै मुतालिक हसन खान ड्रखण जो चवण है तो ग़ुलाम अकबर सांगरू ज़मीन ते कब्ज़ो किया है। हाँ असल हकीकत आहे छा, मसलो कहिड़ो आहे? अचो तो वधीक ग़ुलाम अकबर सांगरू का पुछूं त असल मसले जी हकीकत छा है। गाल बोल कंदा वे साईं, असांखे तव्हां इहो ॿुधायो त ही हसन खान ड्रखण जेको हितां जो ज़मींदार आहे, उहो मुसलसल अवां जे ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान इहो इल्ज़ाम लगाईंदो रहियो आहे त अकबर सांगरू जेको आहे उहो कब्ज़ा माफ़िया जो हिकिड़ो अंसर आहे ऐं असांजे मुख़्तलिफ़ ज़मीननि ते कब्ज़ा करे थो। इहो असल हक़ीक़त छा आहे? उहा त ड्रखण शहर सॼे खे ख़बर आहे त अकबर कब्ज़ा कंदो आहे या अकबर कंहिंजी मदद कंदो आहे। उहा शहर वारनि सॼनि खे ख़बर हूंदी त केरु कीअं आहे, केरु कीअं आहे। बाक़ी को इल्ज़ाम हणे थो त साईं खे चवां कब्ज़ा कंदो आहे। असां जे कंहिं हिकिड़े 500 फुट ते भी कंहिं ते कब्ज़ो न कयो हूंदोसीं, जो ज़मीन कंहिंजे ते कब्ज़ो वञी कयूं असां। शहर वारा सॼो इहो ॼाणनि था, शहर वारनि खे ख़बर आहे। असल में हुनजी पुफीअ जी ज़मीन आहे। पुफीअ जी ज़मीन हुन जंहिंमहिल नादर साहब जीअरो हुयो त हिननि खे पुफीअ खे पंहिंजी हो भेण खे पंहिंजो हिसो उन मां ज़मीन मां ॾींदो हो, लंडन उन मोकिलींदो हो, पंहिंजो ख़ुशि आहे। जॾहिं जो नादर साहब गुज़ारे वियो आहे, उन खां पोइ 4 साल थिया आहिनि उन्हनि जी वठि थी वई। पोइ हिननि उन्हनि जो चवणु, आबास ऐं माई मुख्तियार जो चवणु त असांखे 4 सालनि खां चवे थो त तव्हांजी जेकी या असांजी जेकी ज़मीन आहे सो उन ते माण्हू कब्ज़ो करे विया आहिनि, असांखे उहा माण्हू करणु कोन था ॾियनि, हाणे असां तव्हांखे छा ॾियूं? पोइ उन माईअ पंहिंजो हिते पुटु मोकिलियो। उन माईअ पंहिंजे पुट खे हिते असांखे चवणु अचे, माण्हुनि सां मिलियो त ज़मीन त खणे खाए पियो, हर शइ हे करे पियो। इहा असांखे ख़बर कोन हुई त हे पाण में के हीअं या हीअ शइ आहे। पोइ उन मार्केट में ज़मीन कुझु खरोस खे खपाए ॾिनी, खरोस खे ज़मीन खपाए ॾिनी त मज़ूरनि जी ख़िदमत कंदा आहियूं, पर रखणनि वारनि जी ख़िदमत कंदा आहियूं। उहो सरकारी एम्बुलेंस साईं खे चवां इस्पताल मां का आहे ऐं ॾिए थो त हे मां माण्हुनि जो सुख थो ॾियां। असांखे पंहिंजे पैसनि जूं एम्बुलेंसूं, मां पंहिंजे पीउ जे नाले ते एम्बुलेंस वरिती आहे, ख़ुदा वास्ते वहंदी आहे। असां ख़ुदा वास्ते हर जुमे ते असांजे घर दिगियूं लहंदियूं आहिनि, पाड़े में काथों बि रखणनि मां असांजी का शइ पुछे, पोइ असांजी ख़ुदा वास्ते ख़ैरु छाजो कया। असां ते 10-10 ॾींहं दरनि ते अलाए केॾी ख़ल्क बीठी आहे, उन्हनि खे असां पंहिंजी ज़कायत मां पंहिंजी ॾींदा आहियूं। असांजो माण्हुनि सां ज़ुल्म कयूं, पोइ असांखे ज़कायत छाजो हक़ जो कढूं? अच्छा साईं, असांखे तव्हां इहो ॿुधाईंदव नाज़रीन खे त तव्हां ख़ुदि जेको हसन खान जे सिस्टर खां या उन खां तव्हां केतिरी ज़मीन परचेज़ कई आहे? असां त 30 जहिड़े 20 एकड़ जेकी आहे मनठार ऐं 2-3 ॿिया हिसेदार ऐं उहे 20 एकड़ उन ख़रीद कई आहे ऐं 10 एकड़ लाशारिन जे देह में मां पाण ख़रीद कई तमासि, माईअ खां ख़रीद कई आहे। माईअ जा बयान आहिनि। जेकॾहिं असां सपोज़ के ईअं चऊं त तव्हांखे जेकॾहिं ज़मीन जेका भेण मुख्तियार तव्हांखे ॾिनी आहे, जेका हसन खान जी सिस्टर आहे, न हसन खान जी पुफी, हसन खान जी पुफी आहे, उन पंहिंजे नाले वारी मिल्कियत तव्हांखे असां वती बि नाले वारी आहे, असां खातो वतो आहे। जेकॾहिं उन पंहिंजे खाते वारी ज़मीन तव्हांखे खपाए ॾिनी आहे त उन में आख़िर हसन खान जो मसइलो कहिड़ो आहे? उन में कहिड़ी उनखे साईं हसन खान खां पुछो त उन जो मसइलो आहे छा? असां चयो त बाबा जीअं तूं असांखे नथो वठणु ॾे, तूं वञी वठि
पुफीअ खे पंहिंजीअ खे ठाहे असां सां त हुनजो ठहे ई नथो न असां ज़मीन वरिती आहे असांखे हुनखे वधि में वधि इहो चवणो आहे हीअ ज़मीन मुंहिंजे भरिसां आहे भरिसां हुनजे बि आहे मुंहिंजो बि घरु आहे ज़मीन जीअं मां तूं हुन वरिती आहे ऐं जीअं पुफी हिनखे ॾिए थी वञी सॼी ज़मीन बिलाशक वञी कुल ॾेसि असांजो छा वञे जेकर हुननि जो कुझु ॿुधण में अचे थो त ख़दशा इन क़िस्म जा बि आहिनि त चूंकि अकबर सांगुर जे पुश्ते कमार ख़ानदान आहे ऐं उन सां गॾु जेकॾहिं हे 8-10 एकड़ जेकॾहिं ज़मीन हितां वठी वञे थो त सुभाणे माना हे असांजी सॼी ज़मीन ते कब्ज़ो कंदो आया इन क़िस्म जा ख़दशा हुननि जा दुरुस्त आहिनि असां हिन 8 एकड़ ते कोन वेठा आहियूं न असां 8 एकड़ वठणु चाहियूं था असां खां अॼु बि वेही काथां ॻाल्हियूं करे असां खां उहे 8 एकड़ बि वठे असां हिन जी ज़मीन काॾे कंदासीं मां ज़मीन वठण जो मूंखे शौक़ु ई न हूंदो आहे अॼु ताईं ॿिए हंधि मां ज़मीन न वरिती आहे हिन ई ज़मीन छो वठंदा असां प्लाटिंग कंदा आहियूं मां प्लाटिंग जे करे इहा वरिती आहे पर जे हे चाहींदो न त असां हिनखे ई ॾींदासीं असां खां वठे अच्छा जेकॾहिं तव्हां चाहियो था पिया सम्झो था पिया जेकॾहिं हसन ख़ान जेका तव्हां पाण ख़रीद कई आहे उनजी पुफी खां ज़मीन जंहिं ते हुनखे एतिराज़ आहे अगरि हो माना चाहे त कंहिं ॻाल्हियुनि जे ज़रिए कंहिं भाइरी जे ज़रिए उहा बि तव्हां खां वापसि करणु चाहे त तव्हां उहा बि ॾियणु असां उहा बि ॾियण जे लाइ तयारु आहियूं असां त कॾो क चऊंसि था त बाबा असां खां जेकी शइ चवें सो असां तोखे ॾियूं न असांजो पाड़े जो भाउ आहे तूं चङो आहे ख़ानदान आहे असांखे हिन ते माइक ते मां ॻाल्हायो नथो ॾेई सघां हाणे जो मां ॻाल्हायो ॾियांसि मां ॻाल्हायो नथो ॾेई सघां हो असांखे हरू भरू चेड़ाइण जे लाइ शायदि असांखे ॻाल्हायो ॾिए थो हसन असांखे ॻाल्हायो न ॾिना आहिनि असांखे शायदि ॻाल्हायो ॾिए थो शायदि सिर्फ़ु असांखे चिड़ाइणु चाहे थो असां न चिड़ंदासीं असांजो पाड़े जो आहे असां छो चिड़ूंसि हिन सां अच्छा भाऊ जेको तव्हां माना हिन वक़्तु जेका ज़मीन जेको तव्हां डिफेंस कयो था उहा आया तव्हां पाण जेका ख़रीद कई आहे उन ते या उमरान या खरोसनि सां बि तव्हां ॿधल हो न बाबा असां छो ॿधलूं हो उहा पार्टी बि सभु ईअं ई था चवनि चारई पार्टियूं चवनि थियूं त बाबा असां जेकर त जहिड़े खे छॾे हटे करे पाड़े जा आहियूं जीअं हिक ॿिए सां ॻाल्हियूं करे उहे चारई बि ॻाल्हियूं करण जे लाइ तयारु आहिनि अच्छा त पोइ आख़िर इहो तव्हां ॻाल्हियुनि जो जेको तव्हांजो पंहिंजो मूड आहे उहा तव्हां उन ताईं ॻाल्हि पहुचाई आहे हसन ख़ान ताईं अथव जेकॾहिं ॻाल्हियुनि जे थ्रू तव्हां असां सां मसइलो हल कयो जेकॾहिं तव्हांजी चाहत आहे त असां ख़रीद कयल ज़मीन बि तव्हांखे वापसि ॾियण लाइ तयारु आहियूं त मसइलो छा इहो तव्हां उन्हनि ताईं पंहिंजो ॻाल्हि पहुचाई साईं मीडिया रोज़ असां खां पुछे थी रोज़ असां इहो ई कयूं था त असां कहिड़े बि तरीक़े सां असां पुरमन करणु चाहियूं था असां ठाह करणु चाहियूं था हे चवे थो त हीअ शइ न असांखे ज़मीन खपे ई न नी अहिड़ी ज़मीन छा कंदासीं जंहिं ते रोज़ रोज़ लुड़ो वेठा कयूं असां मां वापारी आहियां हिकु मां रोज़ कमाइण वारो आहियां मां रोज़ कमायां थो मुंहिंजो छा वञे मुंहिंजी अगम बि शौक़ु न आहे त मां कंहिंखां ज़मीन वठां न मां को ज़मीनदार आहियां न ज़मीनदार ख़ुदा कंदो ई इहो तव्हांखे गाॾी माना हुन वकील जेको आहे गाॾी आहे इहो छा वाक़ियो आहे उहो उनजो विढ़ाइण जो माना ॾचे कराइण जो हुनजो पूरो शौक़ु जेतोणीकि शायदि सूमरे जो इहो चवणु आहे त मुंहिंजो न हुन दुर सां को तालुक आहे न हिन दुर सां तालुक आहे मां समाज सुधारक माण्हू आहियां मां सोशल एक्टिविस्ट आहियां मां जेको आहे सो हिकिड़ो ॿिन्ही धुरनि में सर्चा ऐं ठाह कराइणु चाहियां थो त उहो गाॾी आख़िर जेको आहे छो हणंदो तव्हां न ठाह कराइण जी हुनजे ॾियां त ॿिए ॾींहं ते इहे ठाह कराए सघे थो अॼु बि चाहे शायदि ठाह कराए सघे थो शायदि किथे बि ॻाल्हियूं रखाए मां हुन ॻाल्हियुनि जे लाइ ओके आहियां जीअं चङाई पुॼेसि बिलफर्ज़ कयूं त जेकॾहिं शायदि जेको पाण गाॾीअ में वेठो हो या को ड्राइवर हुजे तव्हांजी गाॾी इहा मां न ॾिठी त ड्राइवर अथसि या पाण आहे मां उथमी मस त हुनजे गनमेननि मूं ते 5 रिपीटर सिधा कया अच्छा इहो जेको तव्हांजो तेश वारो में अचण वारो अमल हुयो मुंहिंजे ख़्याल में गाॾी लॻण जो सबबु न हो पर जेको गार्डन तव्हां ते हथियार ताणिया उन ते तव्हां जज़्बात हा गाॾी जेके हुननि गार्डन असां ते हथियार सिधा कया गाॾीअ वारो त असांखे अदा हिक ॿिए खे सोरी कयूं आहे ठीकु आहे मूंखां थी वई उहा त थी वञे न हुननि सिधा हथियार सिधा कया आहिनि असां ते जी उन खां पोइ जेको आहे छा थियो उन खां पोइ तव्हां धरणो आख़िर हणण ते मजबूर थियो तव्हां थाणे ते फ़रियाद दाख़िल करायो थाणे ते वियासीं उन्हनि चयो त असांखे कोर्ट जे थ्रू ॾियो पोइ असां चयोसीं जॾहिं हे इस इशू असांखां नथो वठे त असां धरणो हणूं असां धरणो हणी वेठा हुआसीं पंहिंजो आराम सां पंहिंजे कुर्सियुनि ते वेठा हुआसीं रोड ते अच्छा जेको ॿिज बेलाइण जी ॻाल्हि आहे उहो थोरो नाज़रीन खे ॿुधाईंदो त इहो तव्हां ॿिज जेको तव्हां बेलायो आहे हारियुनि जो ऐं कुझु हारी ज़ख़्मी बि थिया आहिनि त उहो छा माना उन वाले अदा उहे ॿिज जो इहो हिसाबु आहे असांखे जंहिं महिल उते गाॾी लॻी हिकु ॿिए ॾे असां फ़ोन कईसीं त बाबा हिननि जेको SP साहिबु ॻाल्हि कई त कोई कंहिंजे ते शइ ते न वञे पोइ हिन महीने खां पोइ असां ते FIR कटाई आहे केस थियो आहे हुन भनकड़ी कई आहे असांजो ॻोठ ॾे ॿुधायोसीं त असां ते फेरिंग कई अथऊं
त उन ॻोठ वारनि जेके पंहिंजा छोकिरा आहिनि पोइ असांजूं 4-5 धुरियूं आहिनि, पोइ कंहिं ॿिज ठाहियो आहे। असां आयासीं हिकिड़े हंधि त लाशारनि वटि हुननि सां वेड़ हले पई, असां उहे माण्हुनि खे छॾाए उन्हनि जो रिपीटर असां वटि हो, उहो बि मां लाशारनि खे रिपीटर ॾियारायो आहे त बाबा हे तव्हां पंहिंजो वठो, लाशारनि सां कुड़मियुनि सां असांजो कुझु बि कोन्हे को, जेको आहे हुन सां ॿी ॻाल्हि अहिड़ी कोन्हे का। हा ठीकु आहे भाऊ, वॾी महिरबानी। अच्छा, जेके ज़ख़्मी थिया आहिनि लाशारनि जा, उन्हनि सां तव्हां को हमदर्दी जो इज़हार कयो आहे या विया आहियो? असां लाशारनि असांजे छोकिरनि खे बि ज़ख़्मी कयो आहे, हुननि जेके बि आयो उहो असांजे विच में हले थो, पाड़े ॼाऊं हिक ॿिए खां कोन परे वेंदासीं। वॾी महिरबानी तव्हांजी। खैर नाजरीन, मज़ीद खबरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़। आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़ स्पेल है SACHAR स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।